अदा कमदार ऐं जहांगीर जा लाश ॾिसी अखियूं रत थियूं छॾनि। भला ख़बर पई हिननि खे कंहिं मारायो? कंहिं वरी कंहिं मारायो हूंदो? इहे कम गुलबहार जन ॿियो कंहिं जान? भावल खान, इहा अञा शुरूआत अथई। अॻिते ॾिस त मां तुंहिंजो कहिड़ो असर थो कयां। जेसीं ताईं मां तोखे गरक न कंदुसि ओसीं ताईं मां सुख जो साह कोन खणंदुसि। आहिस्ते ॻाल्हा गुलबहार, किथे काकड़ो निड़ीअ मां छिके न कढाए, छो जो बहावल खान पाया मची पए त सुकनि सां गॾु सवाब साड़े रख करे छॾे। भलियो आहीं रहिस, भलियो आहीं। अहिड़ो को मां पुटु ॼणो ई कोन्हे जेको गुलबहार खे गरक करे। अड़े मां चवां थो हल, टर हितां टर, मुंहिंजी औताक मां निकिरी वञ, किथे बेकफनो दफ़न करे छॾियाए। अड़े तूं छा मूंखे मारींदे? तूं पंहिंजे भाइरनि जा कफन वठी रख, मतां बेकफनो दफ़नाइणो पई। अदा कमदार ऐं जहांगीर जा लाश ॾिसी अखियूं रत थियूं छॾनि। भला ख़बर पई हिननि खे कंहिं मारायो? कंहिं वरी कंहिं मारायो हूंदो? इहे कम गुलबहार जन ॿियो कंहिं जान? भावल खान, इहा अञा शुरूआत अथई। अॻिते ॾिस त मां तुंहिंजो कहिड़ो असर थो कयां। जेसीं ताईं मां तोखे गरक न कंदुसि ओसीं ताईं मां सुख जो साह कोन खणंदुसि। आहिस्ते ॻाल्हा गुलबहार, किथे काकड़ो निड़ीअ मां छिके न कढाए, छो जो बहावल खान पाया मची पए त सुकनि सां गॾु सवाब साड़े रख करे छॾे। भलियो आहीं रहिस, भलियो आहीं। अहिड़ो को मां पुटु ॼणो ई कोन्हे जेको गुलबहार खे गरक करे। अड़े मां चवां थो हल, टर हितां टर, मुंहिंजी औताक मां निकिरी वञ, किथे बेकफनो दफ़न करे छॾियाए। अड़े तूं छा मूंखे मारींदे? तूं पंहिंजे भाइरनि जा कफन वठी रख, मतां बेकफनो दफ़नाइणो पई। मल्हार, छा ॻाल्हि आहे? कल्ह खां वठी कुझु चवणु चाहीं थो पर चई नथो सघीं। अदा मोहबा, फौजिया असांजी इज़त आहे त दुश्मन जी भेण न मल्हार। अदा मां काथे थो चवां त हू असांजी सॼण आहे, पर फौजिया आदि आकाश जे नाले हुई। जेकॾहिं असां फौजिया खे न वरितो त बहावल वारा वठी वेंदा। अदा जेकॾहिं ईअं थियो त असांजी इज़त मिटी में मिली वेंदी ऐं पोइ असां कंहिंखे मुंहुं ॾेखारण जे लाइक़ बि न रहंदासीं। अदा मल्हार, बहावल में एतिरो दम ई न आहे जो असांजे नंगनि में अखियूं विझे। मां बि अखियूं कढी गांवनि खे न ॾियांसि। मारण ऐं मरण खां सवाइ इहे हथियार हेठि हरगिज़ न कबा। अरे तव्हां मारींदो मिठल माठ करे वेंदो। मिठल जे माठ टोड़ी त इहा धरती धुबी वेंदी। हे ॾिसो क़ुरान पाक, इन्हे खे मञो, हाणे बस कयो आहे खून ख़राबा। मल्हार पंहिंजा पाण में आयो, ॾेई वञो। हा गुलबहार सही थो चवे। बाबा जो खून ऐं तव्हां सोटनि खे विढ़ण में चाचे भावल जो था। गुलबहार बिना ॾोह जे सज़ा पे काटी, उन लाइ मुंहिंजे अंदर में नफ़रतियूं पैदा करण वारा बि सोट आहिनि। गुलबहार, मां बाहूं थी ॿधाई, मूंखे माफ़ कर, मां तोखे बेवफ़ा समझ। अदा कमदार ऐं जहांगीर जा लाश ॾिसी अखियूं रत थियूं छॾनि।
भला ख़बर पई हिननि खे कंहिं मारायो? कंहिं वरी कंहिं मारायो हूंदो। ये कम गुलबहार जन ॿियो कंहिं जान। बहावल खान, इहा अञा शुरूआत अथई। अॻिते ॾिस त मां तुंहिंजो कहिड़ो असरु थो कयां। जेसीं ताईं मां तोखे गरक न कंदुसि ओसीं ताईं मां सुख जो साह कोन खणंदुसि। आहिस्ते ॻाल्हि गुलबहार, किथे काकड़ो निड़ीअ मां छिके न कढाए। छो जो बहावल खान पाया मची पए त सुकनि सां गॾु सवाब साड़े रख करे छॾे। हलियो आहीं रहिस, हलियो आहीं। अहिड़ो को मां पुट ॼणो ई कोन्हे जेको गुलबहार खे गरक करे। अड़े मां चवां थो जी दा तुम भला वञ का करे माल भुख मरी वियो। जी दा पर ख्याल सां वञे। जी दा जी। अदा सारंग अदा गुलबहार आहे न, अदा मिठल खे ठाह जलाए वठी वियो आहे। अदा मुंहिंजी त दुआ आहे त अलाह करे ठही वठो त निभागन खे साफ़ करे मूंखे ॾे त मां तीली ॾेई साड़े छॾिया ने। अदी खुदा करे ठही वञनि पर तोखे मोह भॼे फिरण जी ख़बर ई न आहे। अदा सारंग मां चवां थी त हिन भेरे अदा मोह बि जवाब कोन ॾींदो, छो त अदा मोह बि आहे न अदा गुलबहार जी वॾी इज़त कंदो आहे। अदी ही अथनि बि आख़िरी चकर, जेकॾहिं ठही आहे त सही आहे, न त ॿाहिरनि जा लाश हूंदसि लाश। अदा अलाह खां ख़ैर घुर, अहिड़ी वाई त न कढ मूंखे ॾे। अदा कमदार ऐं जहांगीर जा लाश ॾिसी अखियूं रत थियूं छॾनि। भला ख़बर पई हिननि खे कंहिं मारायो? कंहिं वरी कंहिं मारायो हूंदो। ये कम गुलबहार जन ॿियो कंहिं जान। बहावल खान, इहा अञा शुरूआत अथई। अॻिते ॾिस त मां तुंहिंजो कहिड़ो असरु थो कयां। जेसीं ताईं मां तोखे गरक न कंदुसि ओसीं ताईं मां सुख जो साह कोन खणंदुसि। आहिस्ते ॻाल्हि गुलबहार, किथे काकड़ो निड़ीअ मां छिके न कढाए। छो जो बहावल खान पाया मची पए त सुकनि सां गॾु सवाब साड़े रख करे छॾे। हलियो आहीं रहिस, हलियो आहीं। अहिड़ो को मां पुट ॼणो ई कोन्हे जेको गुलबहार खे गरक करे। अड़े मां चवां थो हल। अदा कमदार ऐं जहांगीर जा लाश ॾिसी अखियूं रत थियूं छॾनि। भला ख़बर पई हिननि खे कंहिं मारायो? कंहिं वरी कंहिं मारायो हूंदो। ये कम गुलबहार जन ॿियो कंहिं जान। बहावल खान, इहा अञा शुरूआत अथई। अॻिते ॾिस त मां तुंहिंजो कहिड़ो असरु थो कयां। जेसीं ताईं मां तोखे गरक न कंदुसि ओसीं ताईं मां सुख जो साह कोन खणंदुसि। आहिस्ते ॻाल्हि गुलबहार, किथे काकड़ो निड़ीअ मां छिके न कढाए। छो जो बहावल खान पाया मची पए त सुकनि सां गॾु सवाब साड़े रख करे छॾे। हलियो आहीं रहिस, हलियो आहीं। अहिड़ो को मां पुट ॼणो ई कोन्हे जेको गुलबहार खे गरक करे। अड़े मां चवां थो हल, टर हितां टर, मुंहिंजी औताक मां निकिरी वञ, किथे बेकफनो दफ़न करे छॾियाए। अड़े तूं छा मूंखे मारींदे? तूं पंहिंजे भाइरनि जा कफन वठी रख, मतां बेकफनो दफ़नाइणो पई।
मल्हार छा ॻाल्हि आहे कल्ह खां वठी कुझु चवणु चाहीं थो पर चई नथो सघीं अदा मोहबा फौजिया असांजी इज़त आहे त दुश्मन जी भेण न मल्हार अदा मां काथे थो चवां त हू असांजी सॼण आहे पर फौजिया आदि आकाश जे नाले हुई जेकॾहिं असां फौजिया खे न वरितो त बहावल वारा वठी वेंदा अदा जेकॾहिं ईअं थियो त असांजी इज़त मिटी में मिली वेंदी ऐं पोइ असां कंहिंखे मुंहुं ॾेखारण जे लाइक़ में न रहंदासीं अदा मल्हार बहावल में एतिरो दम ई न आहे जो असांजे नंगनि में अखियूं विझे मां बि अखियूं कढी कावनि खे न ॾियांसि मूंखे कसम हिन पाक वर्दीअ जो अड़े ज़ालिम इंसान तो ही पंहिंजे भाइरनि खे माराए छॾियो तूं कातल आहीं ज़ालिम आहीं ज़ालिम शैतान इंसान केतिरोड़े बचंदे मिंट लई मौत खां अड़े इहो न सोची त असांखे तो रत वेरी बणाए छॾियो अॼु तोखे तूं चई रत सां धोई साफ़ कंदुसि हा हा मां कातिल आहियां तव्हांजे अरमाननि जो मां कातिल आहियां तव्हांजे जज़्बनि जो मां खूनी आहियां तरंदो आहियां वहशी आहियां मूंखे ज़िंदा रहण जो को हक़ न आहे को हक़ न आहे अञा ज़िंदा रहंदे हाँ अञा ज़िंदा रहण चाहींदो मल्हार अलाह कंदो सॼी में ख़ुशि हूंदो